राम राम भाई, सारे बहन भाइयां नै, सखी सहेलियां नै, बालक बच्चां नै प्यार। एक कहाणी सुणाऊं, सुणो। एक लड़की थी, दो बाप बेटी थे अर माँ थी। वा माँ गुजर गई, रह गए बाप बेटी दोनों। तो वा छोरी थी उस टाइम 15 साल की, 15 साल की थी। तो भाई आसपास के लागे कहने, और 2 साल बीत जाण पे आके भाई 17 साल की छोरी होगी, इब तू, तेरा बाहर भीतर का खेती क्यारी का काम सै, तू इस छोरी नै ब्याह दे। ब्याह दे तो उस बाप की भी समझ में आएगी, उसने वा छोरी ब्याह दी। ब्याह दी तो वा 3 साल तो रही सही। फेर एक दिन उसकी नणद की अर उसकी लड़ाई माच गई। लड़ाई माच गई तो नणद नै सिर में ईंट मार दी। ईंट मारे तो वा मर गई। मर गई तो उन्नै फटाफट किसे तै ना बताई, किसे तै बताई, दाग दे दिया। अक भाई थाने में छोरी का काम सै, गाम राम नै कर दी। न्यू कह के अक भाई छोरी आच्छी ना लागेगी थाने तहसीलां चढ़ती। तो वो बाप नै के आगे न्यू कह दी, अक तेरी बेटी रेल तळै कट के मर गई। चलो कोई ना। तो एक ब्याह था, ब्याही थी छोरी, तो उनका खूब अच्छी तरियां रहवै सवै सारी बात। तो रहवै तब भाई इब उसने के काम करया, अक वो फौज में था वो छोरा, फौज में था तो खूब कुणबे के मन चढ़ गई, इतनी बढ़िया बहू आई। आई तो बोली, हाँ, खूब वा सासू तरह सारे काम करे, खूब मन चढ़ गई, खूब बेबे वो अपना बटेऊ राजी उसका। तो वा पाणी भरण जा रही थी, पाणी भरण जा रही थी एक अपनी सहेली के साथ। तो वा पाणी भर के उल्टी बावड़ी ना, तो उसका ठोकर लागी, ठोकर लागी। तो उसका मटका फूट गया, मटका फूट के और आँख और बळ उठ गई उसकी, ऊपर नै उठ गई। तो उसनै लुगाइयां नै देखी पणिहारियां नै, आण के उसकी सासू आगे बताई। फिर वा कुछ वार में ठीक होगी। ठीक होगी तो वा बोली, मेरा तो कुछ होया ही कोन्या। ना होया तो भाई आण के सासू आगे बता दी, अक थारी बहू का आज न्यू न्यू होया। बोली, अच्छा है, या तो बहुत चिंता की बात सुणाई तुमने। बोली, माँ, मन्नै तो इतना बेरा है, अक मेरा मटका फूट गया। बोली, ये मटके का तो लागण दे बेटी, आएगी कोई बात ना, और आ जाएगा। और तू ठीक सै ना? बोली, हाँ, मैं तो डाऊँ ठीक सूं, मेरे तो कुछ होया ही कोन्या। बोली, अच्छा। वा सासू बोली, छोरे तै बताऊंगी। बोली, ना माँ, क्यां ताईं उन्नै फिकर में बाड़ै, इतनी दूर जा रहा। ठीक। वो बहू के कहे तो सासू नै ना बताई, ना बताई, वो छुट्टी काट के भी चल्या गया और उसको वो दर्द फिर होया कोन्या, ना सासू नै बताई। ना बताई तो वो बोली के छुट्टी तो वो काट गया, उसका फेर होया, फेर होया तो फेर उन्नै सासू नै घर आई थी उस दिन देखी, बोली, हे लुगाई ठीक कह थी उस दिन, और थारी बहू का न्यू न्यू होया, यो तो सत भाई न्यू होया, और मैं तो छोरे धोरै बेरा करूँगी। छोरे धोरै बेरा कर दिया, भाई न्यू न्यू बात सै, अर बहू सै बीमार, आ जा, इसने दिखावेंगे किते। तो छोरा आ गया, आ गया तो 10 दिन की छुट्टी मिली, 10 दिन की छुट्टी लेकर आ गया। आ गया भाई, कुछ ना होया। वो चालण तै जुकर काल जाणा है, तै आज उसकै वा दिक्कत बणै है, बणै है तै वो उन्हें दिखाण ले गया। इब वैद बोल्या, कुछ बीमारी नहीं। देसी वैद कै भी ले गया, प्राइवेट हॉस्पिटल में भी ले गया, वे भी बोले, कुछ बीमारी नहीं, हमने तो कोई बीमारी नज़र नहीं आ रही। आ गई घरां, बोल्या, ले माँ, आज तो ना जाण पाया, काल चल्या जाऊंगा, बीमारी तो कुछ बताई कोन्या, नौकरी तो देख करणी ए पड़ेगी। अर वा बहू भी न्यू कह के, हाँ जाओ, नौकरी तो करणी ए पड़ेगी। वो इसा होया कि रात ने फेर हो गया, फेर हो गया तो वा न्यू बता दी उस दिन उसने, अके तड़के में 3 दिन पाछे मैं मर जांगी। मर जांगी तो सारे कुणबे ने चिंता होगी। छोरे ने अपनी छुट्टी और बढ़वा ली, कह के भाई घर में बीमार हैं, बढ़वा ली तो चल भाई कोई बात नहीं, देखेंगे, 3 दिन भी आण दो। वे 3 दिन भी आ गए, 3 दिन भी आ गए तो क्योंकि अगड़ पड़ोस की बहू छोरी सब न्यू देखें कि दिखा सच्ची भी होवे अक ना होवे। इब कुछ मजे लेण आले भी बहुत हो हैं। तो आ गई, बैठी रही, हंसी ठट्ठे फोड़े गई, और उसका आदमी भी उड़ै ही बैठा रहा। पूरे दिन उस पर कुछ काम नहीं करवाया, ना करवाया तो, अर वा पढ़ी लिखी ना थी, तो कुछ काम नहीं करवाया। वो आखिर में दिन छिपे सी, उसका आदमी तो किंघे ने बाहर ने बगड़ में चल्या गया, अर वा पाणी पीण ताईं उठ गई। उठते ही वा तो गद्द पड़ी, ठाई ठुई बाज के ना, हाथ हूथ मसले, और तो डॉक्टर ने ल्याई बुला के, बोले, इसमें तो कुछ कोन्या, बहुत पुराणी बात सै और साची हुई ओड़ है, कुछ कोन्या, कुछ कोन्या तो है भाई। बड़े अचंभे हुए, सांझ तो हो रही थी, तो तड़के जब लाग गए उसने, उसका श्रृंगार वृंगार करया, और लुगाई कट्ठी होगी, सब कट्ठे हो लिए रिश्तेदार। जब लाग गए वो करना, 1.5 साल का छोरा उसका, तो वे लुगाई डर के भाज गई, डर के भाज गई। तो वा तो बैठी होगी। जब उन लुगाइयां ने श्रृंगार करया ना, तो उन्हें पलक मारी न्यू झप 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 झप। वो तो डर गई, भज गई। और फिर वा तो बैठी होगी, बैठी होकर वा तो फिर लगी कहण, बोली, के हो गया था मेरा? ये इतने आदमी इकट्ठे क्यों हो रहे हैं? अक आए, तू तो मर गई थी। बोली, है, मैं तो कोन्या मरी। तो उसमें एक आत्मा इसी घल्ली, उसने वा खड़ी कर दी। खड़ी कर दी तो भाई, जो आदमी बताऊँ थी शुरू में कि वा छोरी रेल तल कट के मरी थी, वा आ गई उसमें। वा आ गई तो वा कहवै, मन्नै कापी पेन ल्या के दो, मैं अपने बाप धोरै चिट्ठी लिखूंगी। और चिट्ठी लिखै, वो घर के भी अचंभे में कि या तो पढ़ी लिखी ए ना थी, इन चिट्ठी लिखणी ए ना आवै थी। अर वा तो सारे काम जो वा छोरी करया करती, वा ए करै। वा छोरी पढ़ी लिखी थी, तो उसके बाप धोरै पहुँच गई। वा हर तीसरे दिन चिट्ठी गेरै, पाँच चिट्ठी पहुँच गई। पाँच चिट्ठी पहुँच गई तो उन सोची, जाके तो देखूँ। देखां कौण है, के सै। मेरी तो बेटी नै मरे नै 3 साल हो गए, या चिट्ठी कित तै आवै सै। वो पहुँच गया उनके गाम में, पहुँच गया तो घर बूझ्या, घर बूझ के ना वो उसके जो बचपन के खिलौने थे ना, उननै ले गया गैल। ले गया उसनै तै भाई बड्डे स्याणे माणसां तै बूझ्या घर, अक उनका घर किस शहर में, तै न्यू न्यू मिलण आया सूं। ई बात का सारे गाम नै बेरा अक भाई न्यू न्यू बोलै है वा। बोले, ठीक सै, छोड़ आए। उन तो अपणा बाबू बोलता सुण्या अर भाज के कोली भर ली। हे, मेरा बाबू आ गया, मेरा बाबू आ गया। लाग्गी बात करण लाग्गी तै ही बे, बाबू भी अचंभे में पड़ रह्या, छोरी तै या और, our new क्यों कर रही है? जब उननै बताई अक इसकी गैल न्यू न्यू कहाणी हुई थी, अर उसके बाद या न्यू बोलै सै। बोल्या, थी तो वा मेरी बेटी, पर वा तो 3 साल पहले मर ली, इसमें के काम होगा? बोली, हमनै नहीं बेरा। फिर उनकै भी जचगी, वो बूढ़े कै भी जचगी, जो बुजुर्ग आदमी आया था। फिर वे उड़ै गए। वा तो उड़ै भी सारी चीज, या मेरी चीज सै, या मेरी चीज सै। अर इननै झूठ बोली, इननै न्यू करया, मैं मेरी नणद नै मारी, सारी बात बता दी। फिर वो बूढ़ा बोल्या, जब तो मन्नै पता नहीं था, अर मैं तमनै छोड़ूंगा नहीं। अर मेरी बेटी अपणी सच्चाई बताण आई सै। मैं अपणी, वा कहण लगी, बोली, मैं तो सच्चाई बताण आई सूं अपणे बाप नै। अर जब वा छोरी पकड़वाई उसनै, अर जब उन्हें इंसाफ मिल लिया, फिर वा अपणा न्यू नॉर्मल होगी अर अपणे घर का काम कुम करण लग गई। वो बाप अपणे घरां चल्या गया, कोर्ट केस चाल्या। फिर वो ना मानण नै तैयार हुआ जज, सारा गाम गवाही देण चल्या गया, भाई साची बात सै या, उनका भी नहीं, उनका भी। तो एक बोल्या कि एक वकील है, वो ये काम करया करै, उधर जाओ। वकील नै वो करी, जब वा बात बनी उनकी। अच्छा, राम राम बेबे, सारी बाहणां नै राम राम।